जय जोहार, जय छत्तीसगढ़ सबो झन ला। अउ 4 तारीख के हमर एक ठन छत्तीसगढ़ी सुग्घर फिल्म आवत हे, मैं दिया तैं मोर बाती, जेकर निर्देशक हे अभिषेक सिंह जी, जेकर निर्माता हे पवन तातेड़ जी। अउ एमे हमर छोटे भाई दिलेश साहू हीरो हे, जो कि अभी बहुत अच्छा अच्छा काम करत हे। अउ एमे हीरोइन हे हमर छत्तीसगढ़ के स्टार अनुकृति चौहान। अउ एमे छत्तीसगढ़ के अब्बड़ नामचीन अउ अब्बड़ ख्याति प्राप्त कलाकार मन घलोक हे। पिक्चर के ट्रेलर देख के ये लगत हे कि पिक्चर खूब मनोरंजन से भरे हुए हे। तो मोला ओकर संगीत, ओकर सीन अउ ओकर फाइट, सब चीज़ जो ट्रेलर में दिखत हे, ओकर हिसाब से लगत हे कि पिक्चर अपन आप में एक ठन मिसाल कायम करही, एक रिकॉर्ड बनाही। सर, अउ हॉरर फिल्म है, हॉरर फिल्म में कैसे देखते हैं आप छत्तीसगढ़ी में? काबर कि लव स्टोरी अधिकतर फिल्म आते हैं। हाँ, ये बात जरूर है कि ये ह एक ठन अलग फ्लेवर ले हुए, एक रोमांटिक फिल्म के साथ साथ हॉरर फिल्म भी है, तो ओकर एक ठन नयापन देखे ला मिलही पूरा जनता जनार्दन ला। अउ मोला लगथे कि हमर जनता ह ओला पसंद भी करही, काबर के कुछ वेरिएशन के साथ, कुछ अलग एक्सपेरिमेंट के साथ ये फिल्म आवत हे, तो जनता जनार्दन ला कुछ अलग फ्लेवर मिलही अउ जनता ह खूब एंजॉय करही फिल्म ला। ठीक है, आप मन के कौन कौन से फिल्म आए थे सर? अब हमर फिल्म में तो अभी हमर राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त भूलन the मेज के भी रिलीज होना है, अउ ओकर संग मोर शक्ति फिल्म आने वाला है, सेल्फी बेबो आने वाला है, तहीं बनबे मोर दुल्हनिया आने वाला है, अउ अभी रिसेंटली मैं ह जोगी भी फिल्म करके आए हूँ, ओकर भी शूटिंग चलत है। ऐसे करके सात आठ ठन फिल्म हमर अउ अवैया है, तो आगे जैसे जैसे आही तब सबो झन देखू। अउ आप मन के खासकर सीजी नरेश चैनल के बहुत बहुत धन्यवाद है, जो अतका शिद्दत से, अतका मेहनत से आप मन ह सब कवरेज ला करथो। तो मोर सबो से विनम्र निवेदन है कि आप मन हमर सीजी नरेश चैनल ला लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो अउ खूब मया दुलार देव। जय जोहार, जय छत्तीसगढ़।